जवारा जोत जलाए। जय हो भैया। मोर जवारा जोत जलाए, निक लागे ना। तोर लाल बरन जग जोत मैया, निक लागे ना। तोर लाल बरन जग जोत मैया, निक लागे ना। तोर लाल बरन जग जोत मैया, निक लागे ना। तोर लाल बरन जग जोत मैया, निक लागे ना। तोर लाल बरन जग जोत मैया, निक लागे ना। तोर लाल बरन जग जोत मैया, निक लागे ना। ए रामू, ए बेटा रामू, आ तो बाबू, आ तो। कहाँ चल दे रहे बेटा? अति बेरा ले आवाज लगात हँव। ते जानत हस न बेटा, आज ये बोकरा के बलि देना हे। जानत हँव बाबू, फेर ये बोकरा के बलि देना हे कथस, त मोर मन दहल जथे बाबू, दहल जथे। काबर येला अतिक दिन ले खवाए, पियाए, एकर सेवा जतन करे हँव। अउ आज ते ये बोकरा के बलि देना हे कथस। ये पाप मोर से नहीं हो सके बाबा, ये पाप मोर से नहीं हो सके। ये कइसे गोठियाथस गा? जब जब ये घर में जवारा बोआय हे बेटा, हमर सियान, हमर पुरखा मन ह ये बलि के प्रथा ला चलात आए हे बेटा, चलात आए हे। अब जादा देरी झन कर बेटा, ए उठा तोर फरसा ला, अउ पूज दे बोकरा ला, पूज दे बेटा, पूज दे। कइसे नियम बना हस दाई, कइसे नियम बना हस माता, दाई। तोला का बलि मैं देवँव दाई, जीव ला मारे बर पीड़ा होथे। कोन महतारी अपन बेटा के बलि ला लेथे? सगी महतारी अपन बेटा के बलि ला लेथे। तोला का बलि मैं देवँव दाई, जीव ला मारे बर पीड़ा होथे। ला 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 ला। तुँहर ये नदानी ला देख के बेटा, मोला हँसी आथे रे, हँसी आथे। मैं तुमन ला कब कहेंव बेटा, ये निर्दोष, बेजुबान जीव के बलि देव। देना हे त अपन अंदर के पशुता, क्रूरता, अहंकार के बलि देव। मारना हे त अपन अंदर के गलत विचार ला मारो। अहिंसा परमो धर्म। हमर ये सनातन धर्म बेटा हमन ला अहिंसा सिखाथे, न कि हिंसा, न कि हिंसा। जय हो दाई, जय हो तोर, जय हो। आज ये मोर आँखी ला खोले दाई, वइसने ये संसार के मानव प्राणी के आँखी ला खोल दे दाई, ताकि आगे चल के ये बलि के प्रथा रोक सके दाई, रोक सके। बलि प्रथा एक अभिशाप है। वो बलि प्रथा जो निरंतर हमारे पूर्वजों से चलता आ रहा है और वही बेजुबान जीव की आप और हम सब हत्या करते हैं। कभी माँ अपने बच्चे का बलि नहीं लेता। संतो, ये बलि प्रथा निरंतर बंद होना चाहिए, क्योंकि जीव का जीव से हत्या हो रहा है। आज बेजुबान जीवों का, बेजुबान पशुओं का बेदर्दी से कत्ल किया जा रहा है। ये बलि प्रथा, आज से ही आप और हम सब संकल्प लेते हैं कि ये बलि प्रथा निरंतर बंद होना चाहिए और ऐसे बेजुबानों को भी जीने का इस संसार पर हक है, जिस तरह आपको और मुझको भी इस संसार पर जीने का हक है। तो सभी से निवेदन, ये मानव प्राणी के निवेदन करूँ कि ऐसे बेजुबान जानवरों का, ऐसे बेजुबान पशुओं का बलि देना, बलि प्रथा बंद हो, बलि प्रथा बंद हो, बलि प्रथा बंद हो। ले जाथे सरोए बर ओ दाई तोला सबरी। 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 गठिया ले गांठ पीरित के मैया ओ, गठिया ले गांठ पीरित के कोठिया के मोटरी। ले जाथे सरोए बर ओ दाई तोला सबरी। ले जाथे सरोए बर ओ दाई तोला सबरी। ले जाथे सरोए बर ओ दाई तोला सबरी। ले जाथे सरोए बर ओ दाई तोला सबरी।